अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। वालेकुम सलाम वरहमतुल्लाहि वबरकातुह। आज हम नूरानी कायदे की तख्ती नंबर 2 हरूफ मुरक्कबात पढ़ेंगे। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अलिफ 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 लाम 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 अलिफ बा अलिफ बा अलिफ बा अलिफ बा अलिफ लाम अलिफ लाम अलिफ लाम अलिफ लाम अलिफ लाम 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 अलिफ लाम अलिफ लाम अलिफ लाम अलिफ लाम हा लाम हा लाम हा लाम हा लाम अलिफ लाम अलिफ लाम अलिफ लाम अलिफ बा लंबा बा लंबा बा लंबा बा लंबा काफ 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 बा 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 काफ अलिफ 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 बा कफ्ता बा काफ्ता बा काफ्ता बा काफ्ता ता काफसा ता काफ्सा ता काफसा ता काफ्सा बा अलिफ बा अलिफ बा अलिफ बा अलिफ नून अलिफ नून अलिफ नून अलिफ नून अलिफ ता अलिफ ता अलिफ ता अलिफ ता अलिफ या अलिफ या अलिफ या अलिफ या अलिफ सा अलिफ सा अलिफ सा अलिफ सा अलिफ बासीन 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 यासीन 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 नून सीन नून सीन नून सीन नून सीन तासीन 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 सासीन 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 साजीम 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 ताहा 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 नून खा नून खा नून खा नून खा याहा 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 बाजीम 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 यामीम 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 बामीम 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 नून मीम नून मीम नून मीम नून मीम तामीम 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 सामीम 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 बाया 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 याया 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 नून या नून या नून या नून या ताया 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 साया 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 नून बालाम नून बालाम नून बालाम नून बालाम तानूर लाम तानूर लाम तानूर लाम तानूर लाम बाया लाम बाया लाम बाया लाम बाया लाम या तालाम या तालाम या तालाम या तालाम सा सालाम सा सालाम सा सालाम सा सालाम नून बानून नून बानून नून बानून बानून नून बानून नून बानून नून बानून नून तायानून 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 या तानून या तानून या तानून या तानून सासानून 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 हासा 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 खाबा खोबा खाबा खोबा जीमता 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 हाता ताआता
تا حا تا تا حا تا یا جیم با یا جیم با یا جیم با یا جیم با با خا تا با خا تا با خا تا با خا تا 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 ها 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 باتا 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 या हा या हा या हा या हा ताहा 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 नून ता नून ता नून ता नून ता हा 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 या हा बा या हा बा या हा बा या हा बा बाहा अलिफ बाहा अलिफ बाहा अलिफ बाहा अलिफ बाहा मीम बाहा मीम बाहा मीम बाहा मीम जीम दाल जीम दाल जीम दाल जीम दाल खा दाल खादल खा दाल खादल जीम रा जीम गा जीम रा जीम गा खाजा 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 या रा या गा या रा या गा ताजा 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 सीलम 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 शीलम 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 صادبة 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 طابة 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 غاد ألف غاد ألف غاد ألف غاد ألف غا ألف غا ألف غا ألف غا ألف عين زا عين زا عين زا عين زا غين را غين غا غين را غين غا صاد عين صاد عين صاد عين صاد عين غاد غين غاد غين غاد غين غاد غين با عين دال با عين دال با عين دال با عين دال تا غين زال تا غين دال تا غين زال تا غين دال حمزة بشكل ألف همزة بشكل ألف حمزة بشكل ألف همزة بشكل ألف شكل واو همزة بشكل واو حمزة بشكل واو همزة بشكل واو حمزة بشكل يا همزة بشكل يا حمزة بشكل يا همزة بشكل يا قاف واو قاف واو قاف واو قاف واو فا واو فا واو فا واو فا واو فا قاف لام فا قاف لام فا قاف لام فا قاف لام قاف لام قاف لام قاف لام قاف لام يا فا يا فا يا فا يا فا حاميم حميم حاميم حميم لام ميم لام ميم لام ميم لام ميم تاميم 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 تا تاميم تا تاميم تا تاميم تا السلام عليكم ورحمة الله وبركاته وعليكم السلام ورحمة الله وبركاته